नाज़रीन, प्रोग्राम में बेहद भलीकार। एजाज, आपने लास्ट प्रोग्राम में कहा था कि नदीम हाशमी को गिरफ्तार किया गया है, दूसरे लोगों को मियाद नहीं डाला गया, इसी वजह से इतना बड़ा रद्द अमल आया है, सारी चीज़ें। लेकिन अभी जो असगर भी बात कर रहा था कि कराची में रहने वाली कोई भी कौमियत हो, कोई भी बरादरी हो, कोई भी तबके फ़िक्र हो, एमक्यूएम ने हर किसी के साथ झगड़ा किया है। कभी भी ये हमने नहीं देखा कि कोई दो दूसरी कौमियतें वो आपस में या लिसानी जो है वहाँ पे आबादियाँ, वो आपस में लड़ी हों। जमात इस्लामी, इस्लामी जमीयत तलबा के साथ, यानी कि मजहबी एक था, सबसे पहले उनसे झगड़ा शुरू हुआ तलीमी इदारों में। उसके बाद ये फिर कभी पख्तून, कभी पंजाबी, कभी बलोच, कभी सिंधी, तो वो सब उनके निशाने पे रहे हैं। अभी तहरीक इंसाफ, लास्ट इलेक्शन में जो कुछ हुआ, हाँ, हकीकी की बात। तो ओवरऑल जो भी कराची में हो रहा है, आप देखें, लियारी गढ़ रहा है पाकिस्तान पीपल्स पार्टी का 70s से लेके। एमक्यूएम दूसरी जगहों पे अपना होल्ड उन्होंने कायम किया, लेकिन लियारी में आज तक नहीं घुस सके। तो वो एक इलाका था जिसको उन्होंने टारगेट किया। तो आप नहीं समझते कि ये जो कुछ हो रहा है, खासतौर पे लियारी को जो इस वक्त निशाना बनाया जा रहा है, उसके पीछे एमक्यूएम का हाथ है? देखिए, लियारी, ख़ास तौर पर लियारी के हवाले से दो नुकात बहुत अहम हैं। अभी आपने जैसे तज़किरा किया कि 1970 से वो पीपल्स पार्टी का गढ़ रहा है। लियारी का पीपल्स पार्टी से इश्क जो है, वो इस हद तक है कि पीपल्स अमन कमेटी भी अपना उम्मीदवार जब नामजद करती है, तो वो पीपल्स पार्टी को देने पर मजबूर होती है। तो वो अवामी तहरीक या किसी और जमात के बजाय, आपको अगर याद होगा कि लियारी ने जब भी रिवोल्ट किया और वो सीट जीती, तो वापस पीपल्स पार्टी को दी। एक ये बहुत बुनियादी नुकता है कि लियारी वो वाहिद जगह है जहां, पूरे कराची में वो वाहिद इलाका है जहां पीपल्स पार्टी के साथ जो उनका लव रिलेशनशिप है, वो इमैचेबल है किसी और इलाके के साथ। दूसरा ये है कि आपको अगर याद होगा कि जब बलदियाती इंतखाबात हुए थे 2002 के, तो उसके बाद उस वक्त जो नबील गबोल उस वक्त पीपल्स पार्टी में थे और नबील गबोल ने जिन साहब को टिकट दिलवाया था, वो लियारी के मकामी थे और बलोच की बोलने वाले थे। लेकिन लियारी के वर्कर्स ने, पॉलिटिकल वर्कर्स ने रिवोल्ट किया उनके खिलाफ कि ये शख्स ठीक नहीं है, इसकी सरगर्मियां ठीक नहीं है। और उसके बाद अगर आपको याद हो, तो लियारी ने अपना एक उम्मीदवार दिया टाउन नाजिम के लिए और उस टाउन नाजिम को जितवा कर वापस पीपल्स पार्टी को दिया। और वो टाउन नाजिम सिंधी या बलोच नहीं था, वो पंजाबी स्पीकिंग था, मियाँ वाली से उसका ताल्लुक था, फैयाज, जिनको अभी चंद दिन पहले गिरफ्तार भी किया, इन्वेस्टिगेट किया, फिर रिहा भी किया। तो ये दो दो डिस्टिंक्शंस जो हैं लियारी की, ये कराची के मुकाबले में बहुत डिफरेंट हैं। बाकी आप किसी भी जगह देख लें कराची में, कोई भी ऐसा टाउन जहां किसी एक आबादी की अक्सरियत है, वहां किसी दूसरी जगह की ये मिसाल नहीं है। वहां सिर्फ उसी जबान बोलने वाला जो है, उसको वोट मिलता है, वही नाजिम भी होता है, वही एमपीए भी होता है, वही एमएनए भी इलेक्ट होता है। तो लियारी को जो खास तौर पर टारगेट किया जाता है, वो इसलिए टारगेट भी किया जाता है कि लियारी के ये जो ग्रुप्स आपस में मुख्तलिफ ज़बानें बोलने वाले हैं, वहाँ पंजाबी भी हैं, न्याजी कबाइल भी हैं, पख्तून कबाइल भी हैं, कच्छी मेमन भी हैं। जब ये लियारी के अंदर होते हैं तो एक होते हैं और वो सारे पोलिटिकली भी एक जगह खड़े होते हैं। तो ये इनको इस तरफ डाइवर्ट करने की इनकी और अब जो समझने की जरूरत होगी वहाँ पीपल्स पार्टी को भी, और मैं समझता हूँ कि पीपल्स पार्टी ने और जो बाकी सिंधी कौमपरस्त जमातें हैं, उन्होंने बहुत सेन रद्द अमल का मुजाहरा किया। खुद लियारी के लोगों को भी ये सोचने की जरूरत होगी कि ये लियारी को चूंकि टारगेट किया जा रहा है उसके मखसूस पोलिटिकल पस मंज़र की वजह से, फिर लियारी की जो लोकेशन है कराची में, वो बहुत इंपॉर्टेंट है। बलूचिस्तान की तरफ उसके रास्ते, पोर्ट, पोर्ट की तरफ उसकी जो डायमेंशन है वो, फिर शहर के बिजनेस के हवाले से बिजनेस हब जो है, वो लियारी में है। जो पुराना रिवायती बिजनेस हब है, वो लियारी में है। फिर उसकी कल्चरल हैसियत, तो उन तमाम वजूहात की बिना पर लियारी को टारगेट किया जाता है। और लियारी में जो भी दूसरे दूसरे सियासी कुव्वतें हैं, उनका कोशिश ये होती है कि लियारी के अंदर घुसें, क्योंकि जब तक वो लियारी में नहीं घुसेंगे, वो कराची के नुमाइंदा उस तरह से तस्लीम नहीं किए जाते हैं। हर जगह मतलब लियारी की एक पोलिटिकल हैसियत है। तो मैं ये समझता हूँ कि बहुत सेन रद्द अमल का मुजाहरा किया है। कत्ल बहुत काबिल मजम्मत है, उसकी जितनी भी मजम्मत की जाए कम है। लेकिन जफर बलोच के कत्ल पर जो लियारी के लोगों ने भी सब्र का मुजाहरा किया, इसको सल्यूट करना चाहिए और इसी सेंटीमेंट को आगे बढ़ाना चाहिए, वरना ये एक और कोशिश है। मोहतरमा बेनज़ीर भुट्टो के पर कराची में हमले के बाद की जो सूरत हाल थी, उसमें जफर बलोच का कत्ल जो है, उस तरफ ले जाने की कोशिश है जहां उस वक्त लोग नहीं, खामोशी के पीछे कोई तूफान छुपा नजर नहीं आ रहा आपको? आप नहीं समझते कि जो ज़ाहिर राइवल ग्रुप्स हैं, उनका भी इसी तरह का कोई अहम लीडर, उस पर भी अटैक हो सकता है? देखें, अगर अगर अदारों ने, जो हमारे अदारे हैं, जिसमें इंटेलिजेंस अदारे भी शामिल हैं, क्योंकि अब उनकी जिम्मेदारी भी बढ़ गई है, अगर उन्होंने विद इन फ्यू डेज अगर इस कत्ल का मुअम्मा हल नहीं किया, तो फिर ये तूफ़ान फट सकता है। और अगर लियारी का तूफ़ान फट गया तो कराची जो है वो फिर बहुत लंबे अरसे तक वापस उसमें अमन नहीं आ सकेगा, क्योंकि वो कराची का जो लियारी का जो बलोच है या लियारी का जो ब्रोही है या लियारी में और जो लोग हैं, वो बहुत पीसफुल है, वो पॉलिटिकली करना जानते हैं, लेकिन वो दिलेर भी हैं और जब वो अपने हक के लिए सड़क पर आ जाएं तो फिर उनको वापस भेजना मुश्किल होता है। एक तो ये है, दूसरा उनको फ़ौरन करना पड़ेगा। दूसरा ये कि मैं ये समझता हूँ कि ये लियारी के लोगों को बाकी शहर के साथ लड़ाने की कोशिश है ताकि फिर लियारी पर कब्जा आसान हो जाए। तो इस चीज़ को समझने की ज़रूरत है और इंतजामिया को इसी हवाले से प्रोटेक्ट भी करना चाहिए। और भी जो पीपल्स पार्टी, एमक्यूएम या दीगर जमातों के और भी जो इस तरह के रहनुमा हैं जिनकी जानों को ख़तरा है, अब ज़्यादा ज़रूरत है कि उनको मुकम्मल तहफ़्फ़ुज़ फराहम किया जाए, वरना कराची में जफर बलोच के कत्ल के बाद जो ऑपरेशन पर सवालात उठने लगे हैं, अगर एक कत्ल इस तरह का और हो गया तो ऑपरेशन अपनी मुकम्मल क्रेडिबिलिटी खो देगा। सही। असगर, ज़ाहिर आहे, ज़फ़र बलोच जो क़तल ऐं उहो बि ऑपरेशन जॾहिं शुरू थियो आहे बाज़ाब्ता कराची में ऐं उन जे नतीजे में असांखे कुझु अमन बि नज़र अचे थो, उन दौरान इहो क़तल थी वञे त हिकिड़ो त इहो ऑपरेशन ख़ुदि उन ते सवालिया निशान लॻी थो वञे। ऐं ॿी ॻाल्हि इहा त हिन ऑपरेशन दौरान हीअ एॾो वॾो वाक़ियो थियो, पर असां ॾिसूं पिया त राति खां वठी अञा ताईं का बि ख़बर नथी पए। लियारी में अची हिकिड़ो माण्हू मारे वञनि, हिकिड़ो हथियार बंद, ऐं किथां बि का ख़बर न अचे त केरु हुआ, किथां आया, केॾां विया ऐं सॼी पुलिस फोर्स लॻी पई आहे। तव्हां जेके ऑपरेशन दौरान नदीम हाशमी जी गिरफ़्तारी खां पोइ जेको रद्देअमल आयो, उन खां पोइ असां ॾिठो त ऑपरेशन जो रुख तब्दील थींदो आयो। कॾहिं लश्कर जंगवी ते छापो पियो लॻे, लियारी में टे चारि छापा लॻा, जो गिरफ़्तार एमएनए आहे पीपल्स पार्टी जो शाहजहान बलोच, उनजे घर ते छापो लॻो, उज़ैर बलोच जे घर ते लॻो, पख्तूननि जे इलाइक़नि में छापा लॻा आहिनि। त ओवरऑल जेकॾहिं नज़र अचे थो सभु शयूं, त इशारा त एमक्यूएम ॾांहुं था वञनि। एमक्यूएम लॻे थो त वरी हिन जेको बि टारगेटेड ऑपरेशन आहे, उन मां एमक्यूएम वरी ॿाहिरि थी वई आहे, वरी जेके ॿियूं धुरियूं आहिनि, उन्हनि खे निशानो बणायो पियो वञे। ॻाल्हि हीअ आहे त असांजे कानून लागू कंदड़ इदारनि ते हमेशह उनजी कारकर्दगीअ ते आङुरियूं खञंदियूं रहियूं आहिनि ऐं उन्हनि ते सुवाल पुछंदा रहिया आहिनि। सॼी दुनिया में हमेशह ईअं थींदो आहे त कंहिं बि शरीफ़ माण्हूअ खे तव्हां बिना चार्जिस जे गिरफ़्तार ईअं करणु, उन जे लाइ पहिरीं तव्हां वटि ठोस सबूत हुजनि। जेकॾहिं नदीम हाशमी बेगुनाह आहे, हुन ते का बि चार्ज न आहे, त हाणे इहा वॾी ज़्यादती आहे जो हुनखे रखिजे। ईअं सिंध असेंबली जो मेंबर बि रही चुको आहे, उनखे बिना चार्जिस जे तव्हां 8 ॾींहं, 7 ॾींहं लॉकअप कयो, हुनखे गाॾियुनि में, पुलिसनि में घुमाईंदा रहो, कोर्टुनि कयो ऐं 8 ॾींहंनि खां पोइ, 10 ॾींहंनि खां पोइ कंहिं शरीफ़ माण्हू तज़लील करे ऐं चओ त हिन जे ख़िलाफ़ के बि चार्जिस न आहिनि, त इहे कानून लागू कंदड़ इदारनि जी कारकर्दगी असांजे साम्हूं अची थी वञे त उन्हनि खे प्रॉपर, ऐं जॾहिं वरी केस अहिड़ा फ्रेम बि कनि था त उन्हनि जवाबदारनि खे सज़ाऊं कोर्ट मां नथियूं अचनि, छो त उहे एविडेंस एॾा उन जा ठोस न हूंदा आहिनि। त हिन ऑपरेशन में बि जेको शुरूआती तौर ते असांखे हींअर नज़र आयो आहे, कल्ह ज़फ़र बलोच जो जेको क़तल आहे, उहो एॾो ऑपरेशन दौरान त इहो हूंदो आहे त कानून लागू कंदड़ इदारा मामूल जे हालत खां वधीक एक्टिव हूंदा आहिनि। वधीक अलर्ट हूंदा आहिनि। अलर्ट हूंदा आहिनि, उन्हनि जी निगरानी वधीक हूंदी आहे, उन्हनि जी चौकियूं वधीक हूंदियूं आहिनि। उन में हिकु सियासी अॻवान जो पंहिंजे घर जे पाड़े में क़तल थी वञणु ऐं उन खां सवाइ हिकु अॻे चूंडियल नुमाइंदे खे बिना चार्जिस जे, मतिलबु कमज़ोर सबूतनि जे गिरफ़्तार करे छॾणु, त हाणे इहे हाणे ख़बर न आहे हुनजे पुठियां कहिड़ी कहाणी आहे। आया पुलिस जो पहिरियों बयानु सही आहे या हाणे वारे उन्हनि जो कानून लागू कंदड़ इदारे? हाणे ऑपरेशन तव्हां सम्झो था सही रुख में वञे पियो? ॾिसो न, अॼु चौधरी निसार क़ौमी असेंबलीअ में चयो आहे त असांजे ऑपरेशन जा टे दायरा आहिनि। असांजो पहिरियों मरहलो हले पियो, उन खां पोइ ॿियो मरहलो ईंदो, उन खां पोइ टियों मरहलो ईंदो। उन पंहिंजी उहा स्ट्रेटजी उन्हनि टिन्ही मरहलनि जी, त पहिरीं जी कीअं आहे, ॿिए जी कीअं हूंदी, टे जी कीअं हूंदी, उहा हुन ज़ाहिर न कई आहे। त हाणे पहिरीं ई जेको ऑपरेशन जो मरहलो आहे, उन ते इलाही सुवाल उथारिया आहिनि। उन जे दौरान को लॉ एंड ऑर्डर जी सिचुएशन खां कुझु ॾींहं बहितर रही, पर हाणे जेको सूरत हाल थी आहे त उन मां यकीनन के माण्हू चङियूं उमेदूं न पिया रखनि। ॾिसजे, असां त जूं त उमेदूं आहिनि त कराचीअ में अमन अचे, उते जे रहवासियुनि खे अमन मिले, पर जेको कानून लागू कंदड़ इदारा आहिनि, हाणे उते कानून लागू कंदड़ इदारनि जूं बि पंहिंजूं पंहिंजूं एजेंडा आहिनि। उन हवाले सां बि कानून लागू कंदड़ इदारनि ते आङुरियूं माज़ीअ में खञियूं आहिनि ऐं उहे साबित बि थियूं आहिनि, प्रूव बि थियूं आहिनि। पोइ वक़्त खां पोइ उन्हनि ख़ुदि कानून लागू कंदड़ इदारनि जा उहे जेके सरबराह रिटायर थींदा आहिनि त पोइ उहे अची मीडिया में खुलेआम चवंदा आहिनि त फलाणो जेको ऑपरेशन थियो या फलाणी जेका कार्रवाई थी, उन में हीअ असां सियासी मक़सदु हुआ, हीअ असांजूं एजेंडा हुयूं। तंहिं करे मुंहिंजे ख़्याल में हाणे उन्हनि सभिनी एजेंडाउनि खां मथे थी करे हिन मुल्क जे लाइ जेकॾहिं को ख़ैर ख़्वाह आहे त उन्हनि सभिनी शयुनि खां मथे थी करे हिन मुल्क, हिन अवाम जे लाइ सोचिणो पवंदो। ته پوء امن به ملندو ۽ هن ملڪ ۾ استحڪام به ايندو. صحيح ٽائيم ٿيو آهي بريڪ جو. ناظرين هلون ٿا بريڪ تي، بريڪ کان پوء اسان ڪوشش ڪنداسون ته ٿورو ذڪر ڪراچي جو به ڪيون ۽ ان سان گڏوگڏ جيڪي اهم قومي ادارا سربراهن کان سواء هلي رهيا آهن ان حوالي سان سپريم ڪورٽ جو آهي مختلف ڊسيزن آيا آهن پر حڪومت اڃا تائين ان تي عمل ناهي ڪيو ان جو به ذڪر ڪيون اسان سان گڏ رهجو. السلام عليڪم ناظرين اسلام آباد مان سنڌ ٽي وي نيوز جي پروگرام راڄڌاني ٽائيم مان حاضر آهيان عطا راڄڙ. ناظرين اسان پنهنجي اڄوڪي هن پروگرام ۾ ڪراچي جي صورتحال ڊسڪس ڪنداسون ۽ ان سان گڏوگڏ موجوده حڪومت پاران جيڪي مختلف اهم ادارا آهن ان جي سربراهن جي مقرري وارو معاملو جيڪو اڃا تائين التوا جو شڪار آهي سپريم ڪورٽ مختلف تاريخون ڏنيون آهن پر حڪومت ۽ اپوزيشن وچ ۾ اتفاق نه ٿيڻ جي ڪري اهي عهدا اڃا تائين خالي پيل آهن ته ان حوالي سان هاڻي ڪهڙي پيش رفت ٿي رهي آهي ۽ ڇا امڪان آهن مستقبل جا. مون کي جوائن ڪيو آهي اسٽوڊيوز ۾ جناب اعجاز احمد صاحب جيڪي سينئر صحافي آهن ۽ ان سان گڏ موجود آهن سينئر صحافي اصغر کانوٽي صاحب. سائين آپ کو ويلڪم ڪهتا هون ڀليڪار کانوٽي صاحب. سب سي پهلي اعجاز ڪراچي آپريشن شروع هوا فيڊرل گورنمينٽ اور پروونشل گورنمينٽ دونون مل ڪي ڪر رهي هين وهان رينجرز اور پوليس ڪي ٿرو ليڪن ڪل جو اچانڪ واقعه هوا لياري ۾ لياري اب پيپلز امن ڪميٽي جو ڪالعدم قرار the گئي هي اس ڪي بهت اهم رهنما ايسي يه يون ڪها جا سڪتا هي ڪه عزير بلوچ جو اس وقت موجود نهين هي وه اطلاعات يه هين ڪه وه بيرون ملڪ چلي گئي هين تو ان ڪي غير موجودگي ۾ وه وهان پي جو بي بلوچ ڪميونٽي هي جن پر يه الزام هي ڪه وه وهان ٽف ٽائيم the رهي هين ايم ڪيو ايم ڪو اور دوسري گروپس ڪو تو اس ڪي سربراهي وه ڪر رهي ٿي تو اپني علائقي ۾ اس طرح ان ڪا قتل هو جانا ڪيسي ديک رهي هين اس ڪو آپ؟ ديکين لياري جو هي وو خالي بلوچون ڪا گڙ تو نهين هي لياري مين آپ ڪو پتا هي ڪه نيازي بي رهتي هين پنجابي بي رهتي هين ڪڇي ميمڻ بي رهتي هين اردو بولني والي بي رهتي هين تو لياري يون سمجهين ڪه جو ڪراچي مين حقيقي مني پاڪستان هي وو لياري هي. پھر لياري ۾ آمد اور جاني ڪي بي راستي موجود هين روايتي راستي بي اور غير روايتي راستي بي ليڪن اصل بات جو بنيادي بات هي ڪه ظفر بلوچ ڪي جان ڪو خطره ٿا اس مين ڪوئي شڪ نهين هي آپريشن بي آپ ڪر رهي هين ڪراچي مين تو آپ جو انتظاميه آپريشن ڪر رهي هي مثلاً رينجرز اور پوليس اگر ظفر بلوچ پر ڪوئي الزام ٿا تو وو ظفر بلوچ ڪي گرفتاري ڪي ليي ڇاپي مارتي ان ڪو گرفتار ڪرتي اگر الزام نهين ٿا تو ان ڪو پتا هي ڪه ظفر بلوچ ايڪ ولنريبل پوزيشن مين ايڪ آدمي هي عزير بلوچ ڪي بعد اگر ايم ڪيو ايم ڪسي ڪي باري مين بات ڪرتي هي يا جو مخالفين هين ڪسي ڪو مورد الزام ٺهراتي هين تو وو ظفر بلوچ هين تو پھر ان ڪي حفاظت ڪا بندوبست ڪيا جانا چاهيي ٿا ڪيونڪه ظفر بلوچ ڪوئي غير اهم آدمي نهين هي ظفر بلوچ ڊسٽرڪٽ سائوٿ ڪي پيپلز پارٽي ڪي پريزيڊنٽ بي رهي هين اور اس حيثيت مين بي وو ايڪ جاني پهچاني آدمي ٿي پھر ڊيپ روٽيڊ پوليٽيڪل ورڪر ٿي ظفر بلوچ ڪيونڪه مين ان ڪو ذاتي طور پر بي جانتا هون بهت لمبي عرصي سي مين نهين سمجهتا هون ڪه وو ڪسي قسم ڪي تشدد ڪي سرگرميون مين ملوث ٿي وو بهت ايڪ ذمه دار آدمي سمجهي جاتي رهي هين اور هميشه جب بي انهون ني بات ڪي سياسي بات ڪي تو ظفر بلوچ ڪي جان ڪو خطره ٿا جو اداري بي اس ڪام پر مامور هين ڪه وو ڪراچي مين آپريشن ڪرين اور اگر وو لياري مين بي آپريشن ڪر رهي هين تو اگر ظفر بلوچ ڪي جان ڪو خطره ٿا جيسا ڪه ان ڪو بي علم ٿا تو اس ڪي حفاظت ڪي جاني چاهيي ٿي ظفر بلوچ ڪا قتل جو هي وو مين ذاتي طور پر يه سمجهتا هون ڪه رينجرز ڪي اور پوليس ڪي ناڪامي هي ڪراچي پوليس ڪي اور سنڌ رينجرز ڪي ناڪامي هي سياسي حڪومت ڪو معاف اس ليي ڪيا جا سڪتا هي ڪه سياسي حڪومت ني جتني بي ڪام ڪرني هوتي هين وو اپني انهي ادارون ڪي ذريعي ڪرنا هوتي هين سياسي حڪومتين پھر موجوده حالات ۾ جو جس طرح سي نديم هاشمي ڪي گرفتاري پر ري ايڪشن ڪراچي ۾ آيا ٿا تو وو اس اس ۾ سياسي حڪومت ڪي ليي يه بهت مشڪل ٿا ڪي وو ظفر بلوچ ڪي حفاظت ڪي ليي ڪسي ڪو ڪهتي ليڪن ايڪ جو ڊفرنس معاف ڪيجيي گا ايڪ جو ڊفرنس سامني آيا هي وو ري ايڪشن ڪا هي ڪي ايڪ جانب اگر ايڪ صاحب گرفتار هوتي هين اور ان ڪي گرفتاري پر پورا شهر ايٽ هالٽ چلا جاتا هي ليڪن دوسري جانب ايڪ اور اهم رهنما قتل هو جاتي هين ليڪن آپ ديکين ڪه اڀي تڪ اس طرح ڪا ڪوئي احتجاج سامني نهين آيا هي احتجاج ضرور آيا هي لوگون ڪي اندر افسوس بي هي غم و غصه بي هي ليڪن اس ڪا ري ايڪشن جو هي قانون هاٿ ۾ وو ليا انهون وو ايڪ بهت هي پازيٽو وي ۾ مناسب ري ايڪشن هي بهت هي ڊيموڪريٽڪ ري ايڪشن هي بلڪل تو اس اس ٽريڊيشن ڪو آگي بڙهاني ڪي ليي باقي جماعتون ڪو بي اس ٽريڊيشن ڪو فالو ڪرنا چاهيي. نهين اعجاز جو الزام لگتي رهي ان ڪي اوپر ايڪ تو يه ڪه نوگو ايريا بن گيا هي لياري خاص طور پي جو بلوچ ڊامينيٽيڊ ايرياز هين. उसके बारे में कहा जाता था। तो वहाँ जाके और उनका जो सरकर्दा रहनुमा है, इस वक्त तो हम उसी को कह सकते हैं कि नंबर 1 पे जो थे, उनका इस तरह मर्डर हो जाना। और दूसरी बात जो इल्ज़ाम लगे कि इनके पास कभी ये मोटरसाइकिल पे घूमते थे, अब तो उनके पास बुलेट प्रूफ गाड़ियाँ आ गई हैं और पता नहीं कौन कौन से हथियार हैं, लेकिन जिस तरह राह चलते मोटरसाइकिल पे उन पर हमला हुआ और जवाब में आप देखें हमलावर में से किसी को कोई एक जख्म भी नहीं पहुंचा है, तो वो इल्ज़ामात की तो कली खुल गई है इस वाक़े के बाद। देखें, जो लोग लियारी को जानते हैं और उसके लोगों को जानते हैं और वहाँ मौजूद पॉलिटिकल एक्टिविस्ट को जानते हैं, वो गलत प्रोपेगेंडा कर रहे होते हैं लियारी के बारे में। आपने देखा है कि वाजा करीम दाद लियारी से MNA थे, बिल्कुल, किस तरह एक बिल्कुल सड़क पर मारे गए, चाय खाने पर मारे गए, बहुत छोटी सी चाय की दुकान पर, बिल्कुल आम आदमी की हैसियत में वो फिरते थे। इसी तरह जफर बलोच भी पॉलिटिकल वर्कर थे, उनके बारे में प्रोपेगेंडा मेरा ख्याल है ज़्यादा किया गया। लेकिन अगर जफर बलोच के पास कोई बुलेट प्रूफ कार होती और इतनी दौलत होती तो वो आज दिखाई दे रही होती ना। जफर बलोच का कोई गार्ड जवाबी गार्ड गोली चला रहा होता। दूसरा, लियारी के बारे में जो ये तस्वुर है कि नो गो एरिया है, मैं ये समझता हूँ कि मैं कई दफ़ा जब मैं कराची रहा हूँ तो मैं कई दफ़ा रात को देर गए भी लियारी में गया हूँ और मुझे कहीं कोई नो गो एरिया नज़र नहीं आया, मुझे किसी ने नहीं रोका कभी भी और किसी ने रोक कर ये भी नहीं पूछा कि आप कौन है। तमाम लोग वहाँ चंद जानने वाले हमारे होंगे, तमाम लोग तो हमारे जानने वाले। क्राइम जरूर है वहाँ पर, स्ट्रीट क्राइम वो दुनिया के किस हिस्से में नहीं है। अगर कराची का स्ट्रीट क्राइम रेशो देखा जाए तो वो कलकत्ता और बॉम्बे के मुकाबले में बहुत कम है, न्यूयॉर्क के मुकाबले में भी कम है। लेकिन कराची एक स्पेशल सूरत हाल से गुजर रहा है, उस स्पेशल सूरत हाल में स्पेशल अरेंजमेंट्स करना होते हैं लोगों की हिफाजत के लिए। जफर बलोच को गोली लगने से ये बात सामने आती है कि जो वेस्टेड इंटरेस्ट है, मैं बहुत अरसे से एक बात हमेशा ये कहता हूँ कि लियारी में लश्कर झंगवी और तालिबान की कंसंट्रेशन को भी देखना चाहिए, बलोच नेशनलिस्ट के उन ग्रुप्स को भी देखना चाहिए, लेकिन एक ऐसा भी ग्रुप है ना जो किसी और वजह से कोई ना कोई और फायदा भी उठा सकता है। तो जहां लियारी में एक सियासी लड़ाई है, वहां लियारी में एक कब्जे की भी लड़ाई है। और ये जफर बलोच जैसे लोग जो हैं, वो मैं ज़ाती तौर पर चूंकि उनसे वाकिफ भी हूं तो मैं ये ज़ाती तौर पर ये समझता हूं कि जफर बलोच किसी सियासी गेंगबाजी का हिस्सा नहीं थे, बल्कि वो उस कब्जा माफिया के खिलाफ थे जो लियारी को आकर लियारी के लोगों से लियारी को छीन रहा था और लियारी का चेहरा दागदार कर रहा था। सही। असगर, कच्छी राब्ता काउंसिल एहतजाज कयो, ख़ासि करे उन्हनि खे शिकायतूं बलोच ऐं बलोचनि में बि कलदम पीपल्स अमन कमेटी ऐं उनजा अॻवान उज़ैर बलोच ऐं ज़फ़र बलोच वारा हुआ ऐं पोइ लॾ पलाण करे विया हितां ऐं ज़ाहिर आहे सिंध जी काफ़ी धुरियूं हुयूं, क़ौमपरस्त धुरियूं, जिन उन्हनि खे सपोर्ट बि कयो त सिंध जा असुल रहाकू आहिनि, कराची आबाद हिननि कयो त हिननि खे तहफ़ुज़ मिलणु घुरिजे। पर ॿिए पासे बलोच जेके तव्हांजे असांजे साम्हूं पाकिस्तान पीपल्स पार्टी जो हिकिड़ो त गढ़ रहियो आहे, MRD जी जिदोजहद में वॾियूं क़ुर्बानियूं हुननि ॾिनियूं जीअं लियारी मां अॻवाणनि, ऐं उन खां सवाइ जमहूरी जिदोजहद में बि हू हमेशह अॻु भरा रहिया आहिनि। इन मौक़े ते जेके बि इल्ज़ाम लॻा, कच्छी राब्ता काउंसिल आया हुजनि, MQM आया हुजनि, जंहिं मां एजाज़ साहब ॻाल्हि कई, त उहे सभु इल्ज़ाम त ज़फ़र बलोच जे क़तल खां पोइ हाणे त उन्हनि जो त को बुनियाद ई न आहे रहियो। हा, त असुल में ॻाल्हि इहा आहे त काफ़ी अरसे खां लियारी हिकिड़ो सेंटर पॉइंट थी वियो आहे कराचीअ जो। हालांकि लियारी में असांजो काफ़ी अरसो गुज़रियो आहे, ऐं तक़रीबन 13 साल कराची रहियो आहियां। त कराचीअ में लियारी जूं बाखड़ा होटलूं मशहूरु हूंदियूं हुयूं, जिते राति जो सॼी राति खुलियल हूंदियूं, पुरअमन तरीक़े सां माण्हू उते वेंदा हुया ऐं को बि अहिड़ी सूरत हाल कोन हूंदी। जीअं तव्हां एजाज़ चयो पिए, स्ट्रीट क्राइम थोरो घणो उहो त कराचीअ जे सॼी सिंध वांगुरु सॼे मुल्क वांगुरु जीअं थींदो आहे उन उहो हूंदो। पर हाणे जेको हिन वक़्तु इशू आहे उहो कुझु एॾो आसान बि न आहे। सियासी पंहिंजी जॻह ते आहे ऐं उन जी शुरूआत सियासी उन खां कब्ज़े सां थी, पर हाणे उते तमामु घणो मुंझी वियो आहे। जेके उते ॿियूं माफियाऊं आहिनि उहे बि उते सरगर्म थी वियूं आहिनि ऐं उहे सॼी सूरत हाल खे इस्तेमालु करे रहियूं आहिनि। पर इन जी शुरूआत सियासी धुरनि कई, लियारीअ ते कब्ज़े जी शुरूआत थी ऐं उन में इहे जेके पीपल्स अमन कमेटीअ जा जेके अॻवान हुआ, जेके पीपल्स पार्टीअ में ज़फ़र बलोच जहिड़ा माण्हू तमामु नज़रियाती माण्हू, पढ़िया लिखिया माण्हू हुया ऐं हुननि कॾहिं बि क्राइम जी सपोर्ट न कई। पार्टियुनि अंदरि बि ज़फ़र बलोच सां असांजूं काफ़ी मुलाक़ातूं मीटिंगुनि में असां उते हूंदियूं हुयूं, एक्शन कमेटियूं हूंदियूं हुयूं कराची जे हवाले सां, उन्हनि में उन सां उनखे ॿुधो आहे त हू तमामु सुलझियल माण्हू हुयो, सियासी माण्हू हुयो ऐं उनजो क़तलु यकीनन मज़म्मत जोॻो आहे। ऐं उन खां पोइ वॾी ॻाल्हि इहा आहे त उनजे क़तल खां पोइ जीअं तव्हां बि ॻाल्हि कई ऐं एजाज़ बि चयो, जेको रिएक्शन थियो आहे उते जे लियारी वासियुनि खे ॾुख ज़रूरु आहे, पर हुननि तमामु मुहज़ब अंदाज़ में ऐं सियासी अंदाज़ में उन ॾुख जो इज़हार कयो आहे। ۽ جيئن ڪجهه ڏينهن اڳ هڪ ايم پي اي جي گرفتاري جي رد عمل ۾ بسيون ساڙيون ويون ۽ جيڪو روڊن تي نظر آيو، ان جي مقابلي ۾ جيڪو ڪلهه لياريء ۾ ٿيو آهي ته هاڻي سوال هي آهي ته لياريء جي حوالي سان هينئر صورتحال ايڏي منجهي وئي آهي جو ڪڇي آباديء ۾ اسان کي ڪڏهن اتي محسوس نه ٿيندو هو ته هي ڪڇي نان بلوچ آهن يا بلوچ ڪڇي نه آهن. هو تمام مڪس آبادي هوندي هئي، انهن جون ڪي رشتيداريون به ٿيل هونديون ۽ ان سڄي سياست، ان سڄي صورتحال ۾ ڪجهه مافيائون لينڊ مافيائون به آهن، جيڪي ٻنهي پاسن کان لينڊ مافيائون آهن، انهن جا پنهنجا مفاد آهن، اهي به ان کي استعمال ڪري رهيون آهن. نه پر هڪڙي پاسي ته گينگ وار آهي، ٻئي پاسي ايم ڪيو ايم جو ته ڪردار آهي نه، ڪڇين ۽ بلوچن وچ ۾ جيڪي دوريون پيدا ٿيون آهن. ان لينڊ مافيا کي جيڪا ڪڇي آبادي ۾ آهي، انهن کي ايم ڪيو ايم پنهنجي سياسي مقصدن لئي استعمال ڪري ٿي. ليڪن اس مين ايڪ اور بات بهي هي نا، ظفر بلوچ کا قتل اگر ڪوئي نون جرائم پيشه شخص مارا جاتا تو دوسري بات ٿي. ظفر بلوچ کا قتل جو هي وو لياري مين جو ايڪچوئل پوليٽيڪل ايڪٽيوسٽ هي اس ڪي ليي بهي ايڪ پيغام هي ڪي وو سياسي سرگرميان ڇوڙ دين. اگر وو مجرمانه سرگرميان جاري رکتي هين، اگر وو لشڪر جهنگوي مين شامل هوتي هين يا ڪسي اور گروپ مين شامل هوتي هين تو وو ان ڪو ڪوئي ڪڇ نهين ڪهي گا. ليڪن لياري مين اور حقيقي پوليٽيڪل ورڪر لياري سي آتا هي. وہ کسی بھی جماعت کا ہو، میں وہاں پیپلز پارٹی ہی کے نہیں، جو سندھ کی دیگر قوم پرست جماعتیں ہیں، مثلا رسول بخش پلیجو صاحب کی جماعت ہے یا ڈاکٹر قادر مگسی کی جماعت ہے یا باقی جو جماعتیں ہیں، ان سے وابستہ لوگ بھی وہاں موجود ہیں اور وہ اپنی بات کو دلائل کے ذریعے کرنے کے عادی رہے ہیں۔ ظفر بلوچ کے ساتھ بھی ہماری کئی نشستیں رہیں، وہ بات کو دلیل کے ساتھ کرنے کے عادی تھے، بندوق کے ذریعے بات کرنے کے عادی نہیں تھے، اور اسی بات کی وہ مخالفت بھی کرتے تھے، لیاری کے اندر بھی ڈٹ کر مخالفت کرتے تھے۔ اور ظفر بلوچ ان لوگوں میں سے تھے جو لیاری میں بچوں کو جو غیر روایتی تعلیم ہے یا غیر روایتی طریقوں سے اپنے بچوں کو پڑھانے میں بھی اہم کردار ادا کرتے تھے، نوجوانوں کو تیار کرتے تھے کہ وہ غریب کے بچے کو آ کر پڑھائیں اور اس کو تعلیم دیں۔ تو ظفر بلوچ جیسے پولیٹیکل ورکر کا جو قتل ہے، یہ پولیٹیکل نقصان بھی ہے بہت بڑا، یہ شہر کی بدامنی کو بھی مزید ہوا دے گا، غلط فہمیوں کو بھی مزید جنم دے گا، لیکن اس کا سب سے جو اہم پہلو ہے میرے خیال میں، وہ جو لیاری کا ڈیپ روٹڈ پولیٹیکل ورکر ہے، اس کے لیے بھی ایک پیغام ہے کہ آپ پولیٹیکل ایکٹیویٹی چھوڑ دو۔ صحیح۔ ادا مون تي اهو ڳالهائڻ پئي چاهيو ته لياري واسي ڏسو نه، جڏهن به ايم ڪيو ايم جي تاريخ رهي آهي، ايم ڪيو ايم ڪامن رهي آهي، اعواڻ صاحب جي پارٽي هوندي هئي پنجابي پختون اتحاد، سرور اعواڻ، سرور اعواڻ جڏهن ان ڪراچي جي سياست ۾ ٿيڻ جي ڪوشش ڪئي، اتي جي پنجابي ۽ پختون سيٽلرن جو اتحاد ٺاهي ان ڪئي، ان جو نه اتي جي سنڌين سان جهيڙو ٿيو نه اتي جي بلوچن سان جهيڙو ٿيو، ان جو جهيڙو ايم ڪيو ايم سان هميشه رهيو. هاڻي اي اين پي آئي ان جو جهيڙو ايم ڪيو ايم سان ٿيو. خود اردو ڳالهائيندڙن جي حقيقي آفاق احمد وارا سياسي طور تي هنن آواز اٿاريو ته اسين به ڪنهن علائقي جي نمائندگي ڪريون ٿا. توهان ڏٺو ته هنن جي سياسي وڪٽمائيزيشن ڪيتري ٿي، ايون هنن جون آفيسون ڊاٺيون ويون، هنن جا ڪيترا ڪارڪن سرعام قتل ڪيا ويا، ڪو هنن جو ماڻهو زنده نه ڇڏيو ويو. ته اسان کي اهو سمجهڻو پوندو ته آخر هڪ ڪامن آهي هر ماڻهو سان جيڪو به اتي تحريڪ انصاف تازو جيڪا آئي، تحريڪ انصاف تازو جيڪا آئي اها به هاڻي لياري جو هڪڙو سياسي فورس هونء هميشه هو پيپلز پارٽيء جي پس منظر ۾ هوندا هئا. هاڻ هو پنهنجي هڪڙي الڳ سڃاڻپ کڻي آهستي آهستي ڪراچيء ۾ اڀري رهيا آهن، پنهنجي الڳ حيثيت طور تي اچي رهيا آهن ۽ هو پنهنجي نامينيشن جيڪي پيپلز پارٽيء جي نامزدگيء تي چونڊجي آيا آهن انهن جا ايم اين ايز يا ايم پي ايز ته اهي به اتي جي انهن لياريء جا جيڪي پنهنجا پيپلز امن ڪميٽي جا نمائندا هئا انهن جي نامينيشن سان آيا آهن ته هاڻ انهن سان ايم ڪيو ايم جو جيڪو جهيڙو آهي، جيڪو ڪڇن کي استعمال ڪيو پيو وڃي ۽ ڪڇن ۾ به هڪڙي لينڊ مافيا آهي. جيڪا منهنجي معلومات آهي. چلو ٽائيم ٿيو بريڪ جو، ناظرين هلون ٿا بريڪ تي، اسان سان گڏ اچو. بريڪ کان واپس اچي وري انهي حوالي سان ته هاڻي رد عمل ڇا ٿي سگهي ٿو، ظفر بلوچ جو جيڪو قتل ٿيو آهي ان جو ڪراچي جي ٻين علائقن ۾ ان سان ڪهڙي صورتحال پيدا ٿيندي، خاص ڪري هاڻي جيڪي ٻين پارٽين سان لاڳاپيل ماڻهو آهن، ٻين برادرين سان، قوميتن سان، انهن جا جيڪي مک اڳواڻ آهن ڇا اهي ٽارگيٽ تي آهن، ته ان حوالي سان ڳالهائينداسون. اچون ٿا ننڍڙي سائي کان پوء. Welcome back नाज़रीन। हम ने देखा जैसे इलेक्शंस के बाद पाकिस्तान पीपल्स पार्टी ने पिछली बार की तरह फिर एम क्यू एम से राब्ता किया, उनको दावत दी सिंध हुकूमत में शामिल होने की, लेकिन एम क्यू एम शामिल नहीं हुई और उसके बाद फिर यह ऑपरेशन का मामला हुआ, फिर नदीम हाशमी की गिरफ्तारी हुई। कल हमें इतफाक़ात नज़र आए। एक तरफ नदीम हाशमी को रिहा कर दिया गया कि वो बिल्कुल बेगुनाह थे, उनके खिलाफ इल्ज़ाम साबित नहीं हुआ। फिर सिंध असेंबली से MQM के कायद अल्ताफ़ हुसैन की सालगिरह के हवाले से करारदाद भी पास हुई। तो क्या ये पाकिस्तान पीपल्स पार्टी दबाव डाल के MQM को फिर अपने साथ आने पर मजबूर करने के लिए ये सारे इकदाम कर रही थी और फिर ये महसूस नहीं हो रहा कि ये फिर हुकूमत में शामिल हो जाएगी MQM और पीपल्स पार्टी और MQM गुज़श्ता 5 सालों की तरह फिर अपना मिलजुल के काम चलाएंगे? देखें, पीपल्स पार्टी और MQM का रिलेशनशिप जो है ना, वो लव हेट रिलेशनशिप है और इस वक्त पीपल्स पार्टी में दो सोच मौजूद हैं, एक जिसको लीड करते हैं रहमान मलिक और एक जिसको लीड करते हैं, आप कह सकते हैं, शर्जील मेमन। जो रहमान मलिक साहब हैं, वो समझते हैं कि MQM को साथ लेकर चलना बहुत ज़रूरी है, क्योंकि कराची में अमन अगर कायम रखना है तो MQM की उसकी एक ज़रूरत है। और रहमान मलिक चूँकि वज़ीर दाखिला भी रहे हैं, इसलिए उनके पास शायद कुछ इस हवाले से कुछ ज़्यादा एविडेंस भी मौजूद हो और बहुत सारे, चूँकि वो इंटरनेशनल प्लेयर्स के साथ भी घूमते फिरते हैं, अभी भी वो इस कोशिश में है कि MQM जो है वो किसी न किसी तरह हुकूमत में वापस आ जाए। लेकिन आप देखें, MQM, ये MQM जैसी जमात के लिए भी लम्हा फ़िक्रिया है कि वो एक बयान पर अपने आप को गैर महफूज तसव्वुर करती है। नदीम हाशमी की गिरफ्तारी हो जाए तो वो शहर बंद कर देती है। कोई एक तीसरे दर्जे का रहनुमा भी अल्ताफ़ हुसैन साहब के बारे में कोई बात कर दे तो फिर MQM की पूरी सफ़ें जो हैं वो उनमें खलबली मच जाती है। ये MQM के लिए सोचने की ज़रूरत है। दूसरा जो MQM के लिए सोचने की ज़रूरत है कि पीपल्स पार्टी से लेकर और ANP तक और पीपल्स कमेटी से लेकर और अवामी तहरीक तक जो उनके पुराने दोस्त थे या साथी थे, एक एक करके उनसे हर किसी के साथ उनका झगड़ा क्यों हुआ है कराची में? तो ये अब और लेकिन अब देखें कि उसमें ताज़ा जो वाक़या है आज का कि जब पीपल्स पार्टी के लोगों ने आज कौमी असम्बली में यह मुतालबा किया कि अल्ताफ़ हुसैन वतन वापस आ जाएं, तो फिर वो झगड़ा शुरू हो गया। सिंध असम्बली में भी इसी तरह की सूरत हाल दोबारा पैदा हो गई है। तो इन इन छोटी छोटी चीज़ों पर इनसे अमन ख़राब तो हो सकता है, लेकिन इन छोटी छोटी चीज़ों पर अगर MQM जैसी जमात, जो ये दावा करती है कि वो 85% मैंडेट रखने वाली जमात है, तो फिर उसको उतने बड़े ज़र्फ का मुजाहरा भी करना चाहिए। सबसे ज़्यादा ज़रूरत इस बात की। तो टाइम भी प्रोग्राम का ख़त्म हो रहा है। ये जो अहम इदारे हैं, अब 10-12 इदारे ऐसे हैं जिनके अभी तक सरबराह मुकर्रर नहीं हो सके। ख़ासतौर पर मैं बात करूँगा नैब चेयरमैन और चीफ इलेक्शन कमिश्नर। तो इस हवाले से बातचीत पहले भी हुई वज़ीर आज़म और अपोजिशन लीडर के दरमियान। फिर साईं खुर्शीद शाह लंदन चले गए, उनकी अब वापसी हो गई है, वो कराची पहुंचे और कल शायद वज़ीर आज़म और अपोजिशन लीडर के दरमियान कोई बातचीत हो। इत्तलात ये है कि हुकूमत ने तो एक जस्टिस जावेद इकबाल का नाम फिर दे दिया है, लेकिन अपोजिशन की तरफ से अभी तक कोई नया नाम सामने नहीं आया। तो क्या आपको लग रहा है, एक तरफ सुप्रीम कोर्ट की डेडलाइन है, दूसरी तरफ अभी तक कोई नाम नहीं आया, आप समझते हैं इत्तेफाक हो जाएगा? कोई नया नाम है अपोजिशन के पास? देखें, बुनियादी बात यह है कि लोग हमारे पास ऐसे लोग मौजूद नहीं हैं जो नॉन कंट्रोवर्शियल हों, जिनके ऊपर सबका इत्तेफाक और एतमाद हो। जिन लोगों को हम सामने लेकर आए हैं माज़ी करीब में, बदकिस्मती से वो कंट्रोवर्शियल लोगों से भी ज़्यादा कंट्रोवर्शियल साबित हुए, जिस तरह की साबका हुकूमत हम कह सकते हैं, साबिक निगरान हुकूमत। अब पीपल्स पार्टी की जानिब से सरदार रजा साहब का नाम अभी भी मौजूद है, गो कि खुर्शीद शाह ने यह कहा था कि वो नाम ड्रॉप हो सकता है। एक नाम ANP तजवीज़ करती है हमेशा, जस्टिस अजमल खान का। मुमकिन है इस तरह का कोई एक नया नाम पीपल्स पार्टी की जानिब से सामने आए, लेकिन जावेद इकबाल साहब का नाम हुकूमती सफ़ों की जानिब से आ रहा है। हुकूमत के अंदर भी उसके ऊपर अब तकसीम है। एक हुकूमत का एक बहुत ही मजबूत धड़ा जो है वो जस्टिस जावेद इकबाल की इस एबटाबाद कमीशन रिपोर्ट की वजह से मुखालफत कर रहा है कि उन्हें चेयरमैन नैब न मुकर्रर किया जाए। और एक जो अहम बात है इसमें, सुप्रीम कोर्ट जैसे अदारों को ये मदाखलत नहीं करनी चाहिए कि आप 3 दिन में मुकर्रर कर दें या 4 दिन में मुकर्रर कर दें। आइन ये कहता है कि लीडर ऑफ the house और लीडर ऑफ the opposition के साथ मुशावरत के साथ सदर ममलिकत ने मुकर्रर करना है। अब पीपल्स पार्टी के साथ जो कुछ माजी में होता रहा, जिस तरह पीपल्स पार्टी के अदवार में लगाए गए चेयरमैन नैब को निकाला गया सुप्रीम कोर्ट के जरिए, तो मैं ये समझता हूँ कि अब जो पीपल्स पार्टी ने सुप्रीम कोर्ट की डेडलाइन को वायलेट कर दिया, उसमें एक एलिमेंट उन फैसलों का भी था कि पीपल्स पार्टी की तो ये रिएक्शन सामने आया। ने बिल्कुल वाज़ेह किया ना कि जब हमने कभी कोर्ट को नहीं कहा कि आप 20 दिन में फैसला दें फला केस का, तो हमें क्यों डेडलाइन दी जाती और है? मैं नहीं समझता हूं कि कल कोई नाम फाइनल हो जाएगा, क्योंकि पीपल्स पार्टी की जानिब से भी मुशावरत होगी, फिर हुकूमत की जानिब से नाम आएंगे। खुद जावेद इकबाल साहब के बारे में पीपल्स पार्टी के अंदर भी रिजर्वेशन अभी तक मौजूद हैं, गो कि इस वक्त तक वो सबसे मजबूत कैंडिडेट समझे जा रहे हैं। लेकिन मेरा ये ख्याल है कि कल जब ये मिलेंगे वजीर आजम और कायदे इख्तलाफ, तो कोई एक नया नाम जो है वो हुकूमत की जानिब से या अपोजिशन की जानिब से सामने आ सकता है, कोई ऐसा नाम जो किसी की वहमो गुमान भी में भी ना हो। और मेरा ये ज़ाती ख्याल अब ये बन रहा है कि शायद पीपल्स। पीपल्स पार्टी जजेस से हटकर किसी ऐसे शख्स को जो लॉ से तो मुतालिक हो लेकिन जज ना रहा हो या जज बनने की अहलियत रखता हो शायद तजवीज़ करे, लेकिन हतमी तौर पर बात आज नहीं कही जा सकती है, कल ही इस बारे में कुछ कहा जा सकेगा। सही असगर, पाण ॾिठो पीपल्स पार्टी जा 5 साल हुआ, उन दौरान मुस्लिम लीग नून जी शदीद तनक़ीद रही इन ई हवाले सां त जेके वॾा इदारा आहिनि उन जा सरबराह मुक़ररु नथा थियनि, मंज़ूर नज़र माण्हू मुक़ररु थी विया आहिनि। हींअर हाणे 3 महीना यानी की 100 ॾींहं खनि गुज़रिया आहिनि हिन हुकूमत खे, असां ॾिठो जिन इदारनि जा सरबराह मुक़ररु थिया आहिनि उन्हनि ते बि आङुरियूं खिजनि पयूं ऐं ॿिया इदारा अहिड़ा आहिनि जिन जा अञा ताईं सरबराह मुक़ररु नथा थियनि। हुकूमत ऐलान कयो अचण शर्त असां कमीशन ठाहींदासूं, उनजे थ्रू जेको आहे सभु मुक़ररियूं बदिलियूं थींदियूं, पर पोइ ॾिठा मनपसंदि माण्हू पिया अचनि। त हीअ जेको आइनी पोस्टूं आहिनि ॿई, नेब चेयरमैन जी ऐं चीफ इलेक्शन कमिश्नर जी, चीफ इलेक्शन कमिश्नर लाइ फ़ख़रुद्दीन जी इब्राहिम खे मुक़ररु थियो कयो वियो, पर पोइ जंहिं तरीक़े सां इस्तीफ़ा ॾेई वियो उन मां ज़ाहिर आहे त इहा इन पोज़ीशन ते अचणु उन लाइ वॾे दिल गुर्दे वारो माण्हू खपे। उन लाइ वरी बि राणा भॻवान दास जो नालो अपोज़िशन वारनि तजवीज़ कयो आहे, त लॻे छा पियो? हिकिड़े पासे सुप्रीम कोर्ट आहे, हिकिड़े पासे अपोज़िशन जेके इन ई सुप्रीम कोर्ट जा हथ लॻल आहिनि, जंहिं एजाज़ ज़िक्र कयो, त हाणे इहे इदारा छा बिना सरबराहनि जे हलंदा रहंदा या को हिन जो तव्हांखे नज़र अचे थो त को सोल्यूशन बि ईंदो साम्हूं असांजे? ॻाल्हि हीअ आहे त इन हवाले सां नवाज़ लीग हुकूमत जी कारकर्दगी असांखे नेशनल असेंबली जी कार्रवाई मां नज़र अचे थी, जो अॼु उन्हनि जे तमामु अहम अॻवान घरू वज़ीर चौधरी निसार बि हिन ॻाल्हि जो इतिराफ़ कयो आहे त वज़ीरनि जी कारकर्दगीअ जे हवाले सां वारी वफ़ाक़ी काबीना जे इजलास में इशू उथारींदो, त इन मां ई उन्हनि जे वज़ीरनि जी कारकर्दगीअ जो ऐं हुकूमत जे कारकर्दगीअ जो उन मां अंदाज़ो लॻाए सघिजे थो। बाक़ी जेतिरे क़दुरु ॻाल्हि आहे नेब चेयरमैन जी मुक़ररी जी, मुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं सुप्रीम कोर्ट सिधी मुदाख़लत न करे हा ऐं हू हुकूमत खे डेडलाइंस न ॾिए हा त मुंहिंजे ख़्याल में नेब चेयरमैन वारे मसइले ते पीपल्स पार्टी ऐं नवाज़ लीग में इतफ़ाक़ थी वञे हा। पर जीअं त असां काफ़ी वक़्त खां ॾिसूं पिया त हिन मुल्क अंदरि इदारनि जी जेका हिकिड़ो बालादस्तीअ जो तसवुर जे हवाले सां हिकिड़ी सर्द जंग हले पई, त उन में जीअं जीअं असां ॾिठो त सुप्रीम कोर्ट पारां मोहलत ॾिनी वई, तीअं तीअं हिते नेब चेयरमैन जे मुक़ररी जे हवाले सां हुकूमत ऐं अपोज़िशन में हिकु थधाइप असांखे नज़र आई। त इन मां ईअं पियो लॻो त हुननि खे जेका सुप्रीम कोर्ट जे तरफ़ां डेडलाइन मिली पई त उन हुनखे ॾुखी पई लॻे, हुननि ॾुखी पई लॻी त हीअ असांजे मामलनि में हाणे हू मुदाख़लत करे पई। त मुंहिंजे ख़्याल में त हुननि ॼाणी बुझी थोरो इन में डिले टैक्स या पॉलिटिक्स जो तरीक़ो आहे त हुननि इस्तेमालु कयो आहे। पर मुंहिंजे ख़्याल में सुभाणे ताईं हाणे नाला ॿ टे जेके जावेद जस्टिस जावेद इक़बाल वारो या रिटायर्ड जस्टिस सरदार रज़ा आहे या को ॿियो जीअं एजाज़ ॻाल्हि कई, उहो जेको बि सुभाणे वारी मुलाक़ात प्राइम मिनिस्टर या अपोज़िशन लीडर सां मुतवक़ आहे त मुंहिंजे ख़्याल में सुभाणे या ॿिए ॾींहुं उन खां ॿिए ॾींहं ताईं थी वेंदी। बाक़ी इदारनि जा जेके सरबराह मुक़ररु न थियण जे हवाले सां त मूं जीअं तव्हांखे ॿुधायो त वज़ीरनि जी जेका ऐवान में कारकर्दगी आहे, हाज़िरी आहे, उन में नवाज़ लीग जी 100 ॾींहंनि जी कारकर्दगी जो अंदाज़ो लॻाए सघिजे थो। एजाज़, आख़िरी बात मैं करूंगा, जैसे अभी असगर ने भी पॉइंट आउट की बात कि हमने 5 साल देखा कि पीपल्स पार्टी ने गवर्नमेंट, पीपल्स पार्टी की गवर्नमेंट जो है वो पार्लियामेंट को बहुत ज़्यादा प्रायोरिटी देती रही। उनके वज़ीर आज़म यूसुफ रज़ा गिलानी हो या राजा परवेज़ अशरफ हो, वो बहुत ज़्यादा टाइम देते थे, कौमी असम्बली में भी आते थे, सेनेट में भी जाते थे और उनका ज़्यादा से ज़्यादा कोशिश होती थी कि हम पार्लियामेंट के इजलासों में शरीक हों ताकि मेंबर्स भी आएँ, वुज़रा की हाज़िरी भी यकीनी हो। और कई मरतबा स्पीकर ने जब नोटिस लिया तो वुज़रा की से बात पुरस भी हुई। लेकिन इस हुकूमत को हमने जो ये 100 दिन गुजरे उसमें देखा है कि वज़ीर आज़म साहब खुद भी इतनी ज़्यादा अहमियत नहीं दे रहे पार्लियामेंट को और वुज़रा का तो हाल ही बुरा है बहुत। देखिए, जो इतलात हैं वो ये हैं कि जो वफाकी हुकूमत है उसको 2.5 लोग चला रहे हैं, वजीर आज़म के अलावा 2.5 लोग, एक शहबाज शरीफ, इसहाक डार साहब और फिर उसमें किसी हद तक ज़रूरत पड़ने पर उस किचन कैबिनेट पे एंटर होते हैं चौधरी निसार और फिर बाहर निकल जाते हैं। उनके अलावा जो लोग इफेक्टिव हैं, एक कहा जाता है वो बहुत बड़े बैंकर हैं जो अब शायद PIA भी खरीदने जा रहे हैं और रेलवे पर भी किसी वक्त कब्जा कर लें, क्योंकि वो इंडिया में उनकी स्टील इंडस्ट्री में काफ़ी इन्वेस्टमेंट हो गई है। दूसरी जानिब मियाँ शहबाज शरीफ के जो बेटे हैं सलमान शहबाज, वो बहुत इफेक्टिवली हुकूमत को चलाने की कोशिश करते हैं और मुस्लिम लीग यही जो और जो सबसे अहम बात है, मियाँ नवाज शरीफ का अपने वुज़रा और अपने सियासी साथियों के साथ रवैया है। बहुत करीब तरीन वुज़रा को भी आजकल कहा जा रहा है कि कोई बहुत ज़्यादा लिफ्ट नहीं कराई जा रही है PM house में, जिसकी वजह से वुज़रा रिएक्शन में ये करते हैं। पीपल्स पार्टी के ज़माने में मैंने कई दफ़ा देखा कि इवन पब्लिक अकाउंट्स कमेटी के जो चेयरमैन थे नदीम अफजल चंद, जब उन्होंने एक तकरीर की कौमी असम्बली में, एक सख्त तकरीर की अपनी हुकूमत के हवाले से, तो शाम को प्रेसिडेंट आसिफ अली जरदारी का उन्हें फ़ोन आया। नदीम अफजल चंद मेरे साथ मौजूद थे जब उनको प्रेसिडेंट साहब का फ़ोन आया। प्रेसिडेंट साहब ने उनसे कहा कि जो आपकी शिकायत है वो बयान करें, हम दूर करेंगे। माजी में हमने ये देखा था कि वजीर मौजूद होता था, सेक्रेटरी के जानिब से जवाब नहीं दिया जाता था और खुर्शीद शाह ये बताते थे कि वजीर मौजूद है, सेक्रेटरी को बुलाकर पूछा जाए। और फिर कई सेक्रेटरीज को, खास तौर पर डिफेंस सेक्रेटरी को और खजाना के सेक्रेटरीज को कई दफा नोटिस भी जारी किए गए कि वो पेश हों। चेयरमैन एफबीआर को भी नोटिस जारी किए गए, लेकिन अब तो आवे का आवा ही बिगड़ा हुआ है। दूसरा, नून लीग का ये ट्रेंड है। आप अगर नून लीग का पूरा इकतदार उठाकर देख लें, 88 से लेकर अब तक जितनी दफा भी हुकूमतों में रहे, तो वजीर आजम नवाज शरीफ कौमी असम्बली में आना पसंद ही नहीं करते। वो बहुत कम कौमी असम्बली में आते हैं। शहबाज शरीफ भी कौमी असम्बली के सामने से जरूर गुजरा करते थे अपने सेक्रेटेरिएट में जाने के लिए, लेकिन असम्बली के अंदर आना पसंद नहीं करते थे। प्रोविंशियल असम्बली की बात हो रही है। तो मियाँ बरादरान का ये खासी मोहब्बत है असम्बली के साथ कि वो उसके अंदर आना पसंद नहीं करते, सिर्फ वो ऐवान इकतदार में जाना पसंद करते हैं। और अगर नून लीग के सरबराहों ने यह रवैया तब्दील न किया तो उन्हें अपने अगले चंद दिनों में, इत्तलात भी ये हैं कि पार्टी के अंदर एक खासा बड़ा प्रेशर ग्रुप बन चुका है जिसमें अब 20 से ज़्यादा लोग मौजूद हैं। वो कैबिनेट एक्सपेंशन के लिए भी अपना दबाव डालेगा और वो इन हवालों से और जो वजीर आजम की जानिब से जो सलूक किया जाता है एमएनएज के साथ और वुजरा के साथ, उस हवाले से भी वो डालेगा। और अभी ये बात अंदर है, ये राख अभी दबी हुई है, लेकिन ये चिंगारी चंद दिनों में भड़क सकती है। चलिए, बहुत शुक्रिया एजाज़ साहब, खान साहब, तव्हांजी महिरबानी। नाज़रीन, तव्हां असांजे महिमाननि जा ख़्याल ॿुधा। सुभाणे ताईं असांखे ॾींदो इजाज़त। अलाह वाही।